आपण मैंने सब वीडियो देखु वीडियो रे चुई जाइली मु दोली कि चुई दोली मिलानी सका सका जाइली दोली कौटी दुकान बस ना दोली 12टा बेला है कि 12टा पूर्व पलि घर गाई धुआ मिली पलि आ कुकुर रेसिपीटा कराई वीडियो रे कराई कुकुर रेसिपीटा कि कुकुर रेसिपी रे मते क्षमा करेंगे कुकुर रेसिपी वीडियोटा मत कहीं धरियार ना कैमेरा कहीं धरियार ना से हांडीटा बेसी कम देखा आपण मैंने वीडियो देखिए लाइक शेयर कमेंट करेंगे वीडियोटा देखिए आपण मानक भल लगे वीडियोटा भल लगे आशा करुँच आगु को मुझे भल कि वीडियो करी जड़े कैमेरा वाला को डाक कैमेरा धर कारण मुझे एकुटिया वीडियो करुँच ना जन को डाक से कैमेरा धरले मुझे वीडियो करके भल से करके देखिए आज जेमती कर खराब हे वीडियोटा टे देख गाड़ी आज तलू को ऊपर को उठे काली उठेलनी कहीं देख गाड़ी केमती खाऊ खरार उठे पारे काली स्टार्ट है कि छाटिला मुझे रखीदेली बाहर। तो हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ चिको ऑफिशियल डॉट को आप स्वागत करुँचे आशा कर समस्ते भले थे। ये हूँ कुकुर माने आईंशा नख लगी जो खाए देव तकटा नखटा बाहर कराए आर सब अच्छी देखेबी आप गोड़ अच्छी मुंड अच्छी बेक अच्छी अंडाटा आनी देखिए आप सब वीडियो देखो सब आनिकी आप देखिए। ये हूँ हांडी पानी है ये एति पानी रुकुर देखो देखो चिकेन चिकेनटा आग पकड़े सी ये आग चावलटा पड़े चिकेन चाउल अच्छी एति पड़ा आगे कमी जाइए कारण लकी कम खाया चुई कम खाया जाऊँगी मैक्सी भी कम खाया जाऊँगी 3 जनकर खाया कमी जाऊँगी आउ 3 जनकर खाया पानीटा टी बोलते अधिक होगा पानी ढोआ आम चुई डुबेले चुई ये होगा गोड़ देख पड़ो कुकुड़ा गोड़ पानीटा अधिक होगा बहुत अधिक होगा पानी गोड़ सब पड़े पानीटा टी मुझे ढाली बेक गोड़ मुंड सागर बेक भी रही देख बेक टे से खाए भल पाती बेसी कुकु खाए मुंड पड़ा गोटे बेक रही मुंड सागर रहा कुकुर खायाटा ये रहा जो अंडा 3टा पड़ो पोको मैक्सी टाइगर अंडा 3टा पड़ला हलदी पड़े ये होगा ये गोला से मन को मेल्ट होगा हलदीटा नागिया मिसा ये हूँ खाली चिकेन अंडा भात चिकेन बसीगला देखो चिकेन बसीगला ये तार हम मन को पर भासी जा तार मन को हम ये तार फुटी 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 घोड़े देले किसी नहीं घोड़े देले भी चलो ना उतरला बेलू बंद कर उतरला बेलू घोड़नटा काटवा ये है हांडी गोड़नटा कुकुर भात हांडी यहाँ है ये हांडी हूँ बड़ हांडा यहाँ आम सब बड़ हांडा ये वीडियो छोट देखा कि बड़ हांडा यहाँ बड़ हांडी कहीं देख यहीटा हूँ आम हांडी यहाँ हूँ कुकुर हांडी ये बसला ये तले चिकेन हो सारे मुझे आपको वीडियो देखी बाहर पड़ी बोलो
तादर पोक मरा आज पाउडर टे मारदे ना से पोक जीवेनि उड़ंता पोक जो बिलेई देहरे जो पोक तादर से पोक लगुच से दौर आ मैक्सी आसगला मैक्सी देह टे भल अच्छी कारण काली चूड़ा खाई कारण डाक्तर कहता चूड़ा दवा से चूड़ा खाई मैक्सी आइलु आइलु अच्छा तलक आम ए छिंकी पकाऊ ए ए ए ए ए थंडा टे जाइनी मैक्सी आसे आसी तलक आम छिंकी पचे ए नाक पशिगला कि तोर मैक्सी के स्टाइल हो देख मैक्सी आइलु आपले नाकरू ब्लडटा बाहर देख माल मो धन को मुझे कौन बोलो नहीं है तो खाना है रे मैक्सी नाकरू ब्लडटा बाहर डॉक्टर को सागे सागे पचार सी कहले से जो बाहर से तंटे जो जमाट होता से मांस होता भितर बाहर जाऊँगा मांस भी बाहर जाऊँ चढ़े खाइबे दाना खाइबे बोबेले सी भोक है बजरी चुई कौन जी मो बाबा आखि भी पशि जाऊँ कि गोटे गोबर केमती आंठी पड़ जाए सब धुआ धुई हम नांडी पीब प्लस गुहाल देख गुहाल भी एठी भी देख गोबर फोबर अच्छी गुहाल भी देख गुहाल भी प्रबल गोबर फोबर अच्छी देख एठी गोबर गोबर सब काली आमर छेरुची ये खाइले बेसी छेदिबे ना तार सुखिला गोबर नुह केवल छेरा गोबर है से गोबर ये सब गुहाल धुआ हम फैन लगी आम कालीर ये सब धुआ धुई होगी बाहर की आपण मान भिडियो सब देख सब धुआ धुई गला देख गाई प्रथम बाहरटा सब धुआ धुई गला ये काली आसीज नांडीर कम सरला काली आसीज मैक्सी तो आम ठिया होती नांगड़ होली कि कम पूरा सरीगला गाय गाधे पड़े आमर काली पूरा गाधे बुझी काली गाधे नांडी भी गाधे नांडीर तो खंडिया कर देला काली नांडी आम गाधे पड़ा पूरा गाई प्लाटफर्म टा पूरा सफा हो गला काली आम गाधे पड़े काली सीधा ठिया होनु काली अभ्यास गोटे बंका ठिया हम आम गाड़ी की भी टिके ओदा कर देछि प्लाटफर्म टा धोई नांडी गाछटा भी धोई देले एटा भी सफा हो गला प्लस देख आम गुहालटा भी पूरा सफा हो गला गुहालटा पूरा सफा हो गला तम भाई पूरा आके दम हो गला नाके दम हो गला सफा सफी कला पूरा सबुदिन काली पुले हगे ना ता झाड़ाटा बेसी एरा सब सफा सफी गला नांडी बाछुरी आमर अच्छा खाली आम नांडुलटा पीबे क्या से दी जन पी सारे ये पीब क्या सी पीब कम सर सरीगला आंक कम सरीगला दोली खेल मजा देख झील पिला रज कि भाई भाई माने रज पालन कर गली पड़ो सी झील पिला रज पु पिला सब दोली खेलुं रज पान पकाई रज पान नहीं भाई मोर गोटे कर केते प्रकार देख सब अच्छी सबू जाक पड़ू ना ना 20 टंकिया 40 टंकिया ऊपर पड़े आ 10 टंकिया हाँ पाटे पुरी हेनी पान हाँ रेडी पूरा पान पूरा थुआ दोली खेलती पुओ पिला खेलुं बुझे बुलेट बाहरी गला स्टार्ट चलती जाऊँ अड़सपुर उल्टपुर जाऊँ तेलटा मारदेक आसा तेलटा मारदेक आसिकी गोटे दोली नहीं आसा कुकुर से दोली खेल रजटा चलती आम चुईटा दोली खेल चुई दोलीटा कराई कराब यही जगह कराब ये जगह चुई दोली खेल गाड़ी स्टार्ट है यहाँ जीव तेलटा मारदेक दोलीटा नहीं आसिले आम चुई दोली खेल चुई खेल कोको खेल मैक्सी भी खेल टाइगर खेलनी कहीं टाइगर खेलने माने टेकी पाइले मैंने मामू कामुड़ दब जहाँ टेकी पाइली सी खेल
ତମେ ଚୂନ ଫୁନ ମାଇଲଣି ମୁଁ ଚୂନ ଜମା ଖାଇବିନି। ଗିଲା କଣ ସେ ପାଟି ବି କିଛି ନ ହୁଏ। ମୁଁ ପାନ ଜମା ଖାଏନି। ପାନ ଫାନ ସାଧା ପୁଡି ହେଇ ପାଟିରେ ପୁରାଇନି। ଆମର ଆସିଗଲା ରଜ ପାନ। ଭାଇ ଇଏ କାଗଜ କଣ ଚୋବେଇବି ନା କଣ? ନାମ ସତରେ କହୁଛ ତ? ମତେ ଖଡିକ ମାରିଥାନ୍ତା। ମିଠା ହଁ ଟାଇଗରକୁ ବେଶୀ ଗରମ ହେଲାଣି ବୋଧେ। ସାଧା ପାନ ବି ପାଟିରେ ପୁରାଇନି। ପାଟି କେମିତିଆ କେମିତିଆ ଲାଗୁଛି। ପାନ ତ ଖାଇ ଦେଇଛି ଜାଣିଲ। ପାଟି ଗୋଟେ କେମିତିଆ ଲାଗୁଛି। ମୁଁ ପାଟିରେ ପାନ ବି ପୁରାଇନି। ପାନ କଣ ସାଧା ପୁଡିଆ ବି ପାଟିରେ କିଛି ପୁରାଇନି। ମତେ ଅବାଗିଆ ଲାଗୁଛି। ବେଳା ବେলা ଚୂନ ମାନି ନହେଲେ ଖାଇ ଯାଇଥାନ୍ତା ପାଟି ନା। ଆମ ଗାଈ ଦୁହାଁଉଛି। ଆଜି ଆମେ ଚଢେଇ ଖାଉଛନ୍ତି। ଆଜି ପିଲା ଆଇଛନ୍ତି ଯେ ଚୁଇଁ ପଳେଇବ ବୋଲି ଆଇଛନ୍ତି ଦେଖିବାକୁ। ଆଉ ଜଣେ ଭାଇ ଆଇଛନ୍ତି ଯେ ସେ ଜଣେ ଆଉଥିଲେ ତାଙ୍କୁ ଦେଖିଥିବ ଇଏ ଚୁଇଁ ପଳେଇବ ବୋଲି ମନ ଦୁଃଖରେ ଆଜି ଆଇଛନ୍ତି। ଚୁଇଁ ପଳେଇବ କହୁଛନ୍ତି ଚୁଇଁକି କିଏ ନବ। ମୁଁ ଆଜି ଆସି ବସିଲି ଏଠି। କହୁଛନ୍ତି ଚୁଇଁ ପଳେଇବ ବୋଲି ମୁଁ ଆଜି ବସିଲି। ଆଜି କିଏ ନବ ଆସି ଦେଖିଆ। ଆଜି ବଇଥିଲେ ଆସି ଏଠି ଉପାଦାନ ପଇଲେ ଯୋଗକୁ ଚୁଇଁ ନ ଯାଆନ୍ତୁ। ସମସ୍ତଙ୍କ ଭଲ ପାଇବା ଦ୍ୱାରା ଚୁଇଁ ରହିଯାଉ। ନହେଲେ ଚୁଇଁ ଯଦି ପଳେଇବ ଯାହା ଭାଗ୍ୟ ଲେଖା ହେଇଥିବ ଆମେ କଣ କରିପାରିବା। ଆଉ ଜଣେ ଭାଇ ଆଇଛନ୍ତି ମୁଁ ତାଙ୍କୁ ଦେଖିବି ଆଉ ଟିକେ ପରେ। ସିଏ କହୁଛନ୍ତି ମୋତେ ଫ୍ରି ଆଡପ୍ସନ ଜର୍ମାନ ସପଟା ଥିଲା ମତେ ସେଇଟା ଦେଇଦିଅ ମୁଁ ନେଇଯିବି। କିନ୍ତୁ କଣ ଏବେ ତ 2K ନ ଲାଗିଆ ଯାଏ ସେ ଦିଆହବନି। ଅଛି ଫ୍ରି ଆଡପ୍ସନ କିନ୍ତୁ ଏଇଖିଆ ଦିଆହବନି। ବଡ ଫିମେଲ ଟା ନା ସେ ପୁରା ଭଲ ରହିବ ଦେଖିକି ଦବା ଆଉ। ଫ୍ରି ଆଡପ୍ସନ ଲକି ଡ୍ର ବାଛିକି ଚଢେଇ ପୁରା ପୋଷା ଅଛି। ଦେଖିବା ଭାଇ ଗୋଟେ କିଏ ଲେଖିଛି ବୁବୁଲ ସାହୁ କିଏ? ଭାଇ କିଏ କିଏ? ଚଢେଇ ସବୁ ଖାଇଲେ। ଚଢେଇକି ଦେଖ କେମିତି ଖାଉଛନ୍ତି। ଦେଖ ଚଢେଇ ଦେଖ ଏଇଠି ଚଢେଇ ତାଙ୍କ ଦାନା ଖାଉଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଭୋକ ହେଲାଣି ଜୋରେ ତ ଟୁକୁର ଟୁକୁର ଚଲେଇଛନ୍ତି। ଆରେ ତମକୁ କୋଉଟା ଭଲ ଲାଗୁଛି ଚଢେଇଟା? ମତେ ବେଶୀ ପର୍ପଲ କଲର ଟା ଭଲ ଲାଗୁଛି। ଆଉ ଭାଇ ଆସିଥିଲେ ସେ କହୁନଥିଲେ ଫ୍ରି ଆଡପ୍ସନ ଭାଇ ସେ ଯୋଉ 2K ଯୋଉଟା ଲାଗିଥିଲା ସେଇଟା ଆସିଛନ୍ତି ଭାଇ। ସେ କହୁଛନ୍ତି ମୋର ସେଇ ଜର୍ମାନ ସପଟା ଦରକାର। ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଏଇଟା ତ 2K ନ ଲାଗିଆ ଯାଏ ଦରକାର ଦିଆହବନି। ଦେଖ ସେ ଭାଇ ଆଇଛନ୍ତି। ଏ କଣ କହୁଛନ୍ତି ଭାଇ? ଭାଇ ତମେ କୋଉଠୁ ଆଇଥିଲ? ପତ୍ରକଣା ତମର। ଆଉ କୁକୁର ଦେଖିକି ଆଇଛ କୁକୁର ନବାକୁ। କିନ୍ତୁ ଏଇଟା 2K ନ ଲାଗିଆ ଯାଏ ଭାଇ ସେଟା ଦିଆହବନି। ଆପଣଙ୍କୁ ଯେତେବେଳେ 2K ଲାଗିବ ଆପଣଙ୍କୁ ସେ କୁକୁର ଯାହାକୁ ହେଲେ ପସନ୍ଦ ହେଲେ ତାକୁ ଦିଆହବ। ଏମିତି ଆଉ ସମସ୍ତେ ତମେ ଯେମିତି ଆଉଛ ସମସ୍ତେ ସେମିତି କହୁଛନ୍ତି ଯେ ଭାଇ ମତେ ଦେବାକୁ। ଜଣେ ପିଲା ଯେ ଆମ ସାଙ୍ଗେ ପୁରୀ ପଳେଇଥିଲା ଯେ ଭାଇ ମତେ କୁକୁର ଫ୍ରି ଆଡପ୍ସନ ଦେବାକୁ ହେଲା। ତମେ ବ୍ୟସ୍ତ ହବନି ତମେ ପାଇବ କିଛି ଟେନସନ ନିଅନି। ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଥିବ ସେ ପାଇବ। ଫ୍ରି ଆଡପ୍ସନ ଯୋଉ ଜର୍ମାନ ସପଟା ପଡିଛି ଭାଇ କହୁଛନ୍ତି ନେବେ ବୋଲି। ଦିଆହବ ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ପଡିଥିବ ସିଏ ନେବ ଆଉ। କିନ୍ତୁ 2K ରେ ହିଁ ଦିଆହବ। ଏବେ ତ ଦିଆ ହେଇନି ଦିଆହବ। ଭାଇ ଆସିଛନ୍ତି ଆମର ସବୁ ଚଢେଇ ପଡେଇ ଦେଖୁଛନ୍ତି। ଭାଇ କହୁଛନ୍ତି ତା ଦେହରେ ଗୋଟେ ଚଢେଇ ନେବେ। ଚଢେଇ ନେବ ତା ଦେହରେ ଗୋଟେ କୋଉ ଚଢେଇଟା ନବ ତା ଦେହରେ? କହୁଛନ୍ତି ମତେ ତା ଦେହରେ ଗୋଟାଇ ଦିଅ ଚଢେଇ। କୋଉ ଚଢେଇଟା ତା ଦେହରେ ନବ? ହଳଦିଆଟା। ଅଣ୍ଡିରା ଦରକାର ନା ମାଇ ଦରକାର ତମର? ଅଣ୍ଡିରା। ସେ କଣ ନେବେ କନଫ୍ୟୁଜ ଅଛନ୍ତି ପୁରା। ଅଣ୍ଡିରା କିନ୍ତୁ ମୁଁ ତା ଦେହରେ ଧରି ପାରିବିନି। ସେ ଟିକେ ଛୁଆ ଦେଲେ ନବ। ବଡଟା କାହିଁ ନବ? ଛୁଆ ଛୋଟ ଦେବେ ଛୁଆ ଦେବେ ନା। ଏଠି ତାଙ୍କ ବାସ୍କେଟ ତା ଭିତରେ ପଇସା ତା ଭିତରେ ଘଡି ଲଗା ହବ। ସେ ଜନ୍ମ କରିବେ ତା ଭିତରେ ଅଣ୍ଡା ଦେବେ। ଅଣ୍ଡା ଦେଲେ ଛୁଆ ନେଇଯିବ। ବଡ ତ ଦିଆ ହେଇନି କାହାକୁ। ଭିତରୁ ସେଟା କାଢି ସାଇଲେଣି। ସେ ଚୁଇଁକି ଦେବେନି ବୋଲି ଏଠି ବଇଛନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ନାଇଁ ଚୁଇଁ ଦିଆ ହବନି କାହାକୁ। ଚୁଇଁ ତମର? ଚୁଇଁକି ସମସ୍ତେ ଭଲ ପାଆନ୍ତି।
ଚୁଇଁ ଗୋଟେ ଏମିତିଆ କୁକୁର ଯାହା ଭାଇ ମତେ ରଜରେ କିଏ ସିନା ପାନ ଦିଏ ଭାଇ ମୋ ପାଇଁ ଚକୋଲେଟ ନେଇକି ଯାହା ସେତିକିଟା ଭଲ ଲାଗିଲା କାହିଁକି ନା ମୁଁ କହିଥିଲି ରଜରେ କିଏ ପାନ ନେଇକି ଆସେ କିନ୍ତୁ ଭାଇ ମୁଁ ପାନ ଖାଏନି ବୋଲି ଜାଣିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପାନ ବଦଳ ଚକୋଲେଟ ନେଇକି ଆସେ। ଆଉ ଭାଇ କଣ କହୁଛନ୍ତି ଭିଡିଓରେ ଜାକି ଭାଇ କହୁଛନ୍ତି ଯେ ଭିଡିଓରେ ଇଏ କଣ କିଏ ଲେଖିଛ କିଏ କଣ ଲେଖିଛି छी ଶଳା କି ଆକ୍ଟିଂ ରେ ଭାଇ ଆଟଲିଷ୍ଟ ଯୋଉ କଣ ଯେଉ ଜପୁ ଆରବ ପେଡ ବ୍ଲକ କୁ ଦେଖି ଜପୁ ଆରବ କିଏ ସେ କଣ ଲେଖିଛି କଣ ଜପୁ ଆରବ ପେଡ ବ୍ଲକ ଇଏ କଣ ବହି ଲେଖିଦେଇଛି ନା କଣ କପି କରୁଛୁ ତୁ ତା ଯାଉ ଭାଇ ଧନ୍ୟବାଦ ମତେ ଏତିକିଟା କମେଣ୍ଟ ଦେଇଥିବାରୁ। ସେ ଓଡିଶା ଗୋଟେ ନିଜର ପେହଚାନ ବନେଇଲା କଣ 1 ମିଲିୟନ ନା 2 ମିଲିୟନ ସବସ୍କ୍ରାଇବର ବା ସେ ଭାଇ ଯିଏ ବନଉଛନ୍ତି ଭିଡିଓ ଭଲ ବନାନ୍ତୁ ସେ ରଖିଛନ୍ତି ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ମତେ ମୁଁ ବି ଦେଖିଛି ଭିଡିଓ ତାଙ୍କର ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି କିନ୍ତୁ କମେଣ୍ଟ ଦଉଛ ଭାଇ କିଛି ନାହିଁ ଭଲ ଦଉଛ ମତେ କମେଣ୍ଟ ଦଉଛ ସେତିକିଟା ଭଲ ଲାଗୁଛି କିନ୍ତୁ ତା ଦେହରେ ବ୍ୟାଡ୍ କମେଣ୍ଟ ଗୁରା ଦଉଛ ମୁଁ ତ ନିଜେ କଷ୍ଟ କରି କରିଛି ନା କୋଉଠୁ କୁକୁର କି ଚଢେଇ ପଡେଇ କୋଉଠୁ ଉଠେଇକି ଆଣିକି ମୁଁ ଭିଡିଓ କରିନି ନିଜେ କଷ୍ଟ କରି ନିଜେ କୁକୁର ଭିଡିଓ କରୁଛି ଆଉ ଇଏ ନୁହଁ ଯେ ଭାଇ କୋଉଠି ଫ୍ରିରେ ମିଳିଲା ମୁଁ ଘରେ ଆଣିକି ଥୋଇକି ତାକୁ ଭିଡିଓ କରୁନି କି କିଏ ଦେଇନି ଯେ ମୁଁ ଭିଡିଓ କରୁଛି ମୁଁ ମୋର ନିଜ କଷ୍ଟରେ ନିଜ ପଇସାରେ ନିଜେ ଭିଡିଓ କରୁଛି ମାନେ ନିଜ ଇନକମ କରୁଛି ସେଇ କୁକୁରଙ୍କୁ ରଖିଛି ମୁଁ ଭିଡିଓ କରୁନଥିଲି ଭିଡିଓ କରୁଛି ତମ ଦେହରେ ଯଦି ଭାଇ ଯାଉନି କିଛି ଭିଡିଓ ଦେଖୁନି କିନ୍ତୁ ଖରାପ କମେଣ୍ଟ ଦିଅନ୍ତୁନି ଭାଇ ଅଛନ୍ତି ତାদের 2-4ଟା କିଏ ଗୋଟେ ଖରାପ କମେଣ୍ଟ ଦଉଛନ୍ତି ଆମ ଭାଇ ବି କହୁଛନ୍ତି ତା ଦେହରେ ପାଟି ତାଙ୍କ ଭିତରେ ପାଟିତୁଣ୍ଡ ଲାଗୁଛନ୍ତି ତମା ଏମିତି କରନ୍ତି ଯିଏ କମେଣ୍ଟ ଦଉଛନ୍ତି ଖରାପ କମେଣ୍ଟ ତାଙ୍କୁ ଛାଡିଦିଅ ସେ ଯିଏ ଦଉଛନ୍ତି ଦିଅନ୍ତୁ ଆଉ ମତେ ଭଲ ଆଉ ସେତିକିଟା କମେଣ୍ଟ ଦଉଛନ୍ତି ତ ମତେ ଆଉ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି ସେତିକିଟା ଧନ୍ୟବାଦ କହୁଛି ଯେ ମତେ ସେତିକିଟା କମେଣ୍ଟ ଦେଇଥିବାରୁ ନିଜ ଦୁଃଖରେ ଆମେ ଅଛୁ ଆପଣ ଯଦି ଦୁଃଖ ବିଷୟରେ ଖୁସିରେ ଦୁଃଖ ଟିକେ ଦଉଛନ୍ତି ତ ଭଲ ଲାଗୁଛି ସେତିକି ଭାଇ ଆମର ଚକୋଲେଟ ନେଇକି ଆସିଲା ମୁଁ ଚକୋଲେଟ ଜରି ଖୋଲିଛି କିନ୍ତୁ ଆମ ଚୁଇଁ ଆଗ ଖାଇବ ଚୁଇଁ ତ ବେଶୀ ଦେବାନି କାହିଁକି ନା କୁରି ହେଇଯିବ କାରଣ ସେ କୁରି ମେଡିସିନ ଖାଇବନି ପ୍ରେଗନେଣ୍ଟ ଅଛି ସେ ଖାଇବା ପିଲାନି ତ ସେଥିପାଇଁ ରଜରେ ତାକୁ ରଜପାନ ଦେବା ବେଳେ ଚକୋଲେଟ ଦେଇଛ ସେତିକି ବଢିଆ ଲାଗିଲା ଖାଇଦେଲ ଟକା କରିଦେଇଛି କିନ୍ତୁ ଭାଇ ଚକୋଲେଟ ଦେଇଥିବାରୁ ମତେ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ କିନ୍ତୁ ମୁଁ ବାହାରେ ଖାଉଛି ସରି ଡାଣ ହାତରେ ଚୁଇଁ ଖାଇଛି ତ ସେଥିପାଇଁ ବାହାରେ ଆଉ ଚକୋଲେଟ ଟେଷ୍ଟଟା ବି ସେମିତି ବଢିଆ ଅଛି ଯାଉ ଧନ୍ୟବାଦ ଭାଇ ମତେ ପାନ ବଦଳରେ ଚକୋଲେଟ ଦେଇଛ ମତେ ଭଲ ଲାଗିଲା କାରଣ ମୁଁ ପାନ ଫାନ ଖାଏନି ଆଜି ଗୋଟେ ଖାଇଛି ଯେ ଭାରି ମୋ ପାଟି ପୁରା ଖାଇଯାଇଛି ଭଳିଆ ଲାଗିଲା ବୁଲେଟ ଟା ଚଲେଇବ ବୋଲି ମାନେ ବସି ପଇଲାଣି ବୁଲେଟ ଉପରେ କହୁଛି ମୁଁ ବୁଲେଟ ଚଲେଇବି ବୁଲେଟ ବି ମୋର ବୁଲେଟ ବି ତମର ଚୁଇଁ ବି ତମର ବୁଲେଟ ବି ତମର ବୁଲେଟ ବି ପଳେଇବ ସାରା ଟୁ ଟୁ କଣ ମୋବାଇଲ ହଉଛି ହେଲା ବୁଲେଟ ଖାଲି ଧରିକି ବସି ପଡୁଛନ୍ତି ଭଲ ଲାଗୁଛି ବୁଲେଟ ଧରିବାକୁ ଓଲ୍ଡ ମଡେଲ ଆଜି ଗୋଟେ କଣ ହେଇଛି ଜାଣିଛଟି ଆଜି ଗୋଟେ ମଜା କଥା ଶୁଣ ଆଜି ମୁଁ ଯାଉଛି ବୁଲେଟ ନେଇକି ମୁଁ ବୋଲ୍ଟ ପେଟ୍ରୋଲ ଟାଙ୍କିରେ ତେଲ ପକେଇଲି ତେଲ ପକେଇକି ମୁଁ ଆଇଛି ସିଏ ଆଇଛି ପମ୍ପ ଦେଇକି ମତେ ଅଡସ୍ପୁଟି ଆସି କହୁଛି ସେ ଭାଇ ଯିଏ କହୁଛନ୍ତି ଭାଇ ଏଇଟା ଓଲ୍ଡ ମଡେଲ ବୁଲେଟ ମୁଁ କହିଲି ହଁ ନା ମୁଁ କହିଲି ଆଗ କହିଲି କଣ ଲାଗୁଛି ତମକୁ କଣ ନା ଓଲ୍ଡ ମଡେଲ ଭଳିଆ ଲାଗୁଛି ଜାଣିଲ ଭାଇ ସେଇଠି ଥୋଇଦିଅ କିଛି ନାହିଁ କହିଲା ଓଲ୍ଡ ମଡେଲ ଭଳିଆ ଲାଗୁଛି ହେଲା ମୁଁ କହିଲି ଭଲ ଲାଗୁଛି ବୁଲେଟ ନା ଭାଇ ବିଶ୍ୱାସ କର ଏଇ ହିଁ ବୁଲେଟ ହେଲା ବିଶ୍ୱାସ କର ଠାକୁରଙ୍କ ନାଁ ପକଉଛି ମତେ କହିଲା ଭାଇ କହିଲା ଇଏ ହଉଛି ବୁଲେଟ ଯୋଉ ନୂଆ ମଡେଲ ବୁଲେଟ ସିଏ ସବୁ ଫମ୍ପା ମାନେ କିଛି ନୁହଁ ସ୍କୁଟି ଧରି ଆସିବା ତାକୁ ଧରି ଆସିବା ଇଏ ଓଜନ ତ ପ୍ରବଳ ଥିବ ମୁଁ କହିଲି ପ୍ରବଳ ୱେଟ ନା ଭାଇ ବୁଲେଟ ଆକୁ ଯିଏ କୁହନ୍ତି ବୁଲେଟ ଭାଇ କହିକି ଗଲା ମୁଁ କହିଲି ଯାହା ଭାଇ ଗୋଟେ ଦେଖିଲା ତା ମନ ଖୁସି କରିଦେଲା ପ୍ରବଳ ଓଜନ ବା ତମ ସେ ଗାଡିଟି ବି ଓଜନ ରହିବ ତାଙ୍କର ଯୋଉ ସେଠି ନାହିଁ ତାଠୁ ବି ଓଜନ ରହିବ ବୁଲେଟ ଭଲ ଲାଗୁଛି କହୁଛନ୍ତି ବୁଲେଟ ଟା ଭଲ ଲାଗୁଛି ମ୍ୟାକ୍ସି ଦେଖୁଛି ଚୁଇଁ ବି ଦେଖୁଛି ଚୁଇଁ କହୁଛନ୍ତି ମୋ ବୁଲେଟ ଟା କଣ ନେଇକି ପଳେଇବେ ନା କଣ ମ୍ୟାକ୍ସି ଟିକେ ବାଗ ଅଛି ପ୍ଲସ୍ ମ୍ୟାକ୍ସି ନାକରେ ଦେଖ ବ୍ଲଡ ଟିକେ ଟିକେ ଦେଖି କଲର ଚଢେଇ ଦେଲେ ନୂଆ ହେଇଯିବ ପୁରା 17 ବର୍ଷର ବୁଲେଟ ଏଟା ଦିଲ୍ଲୀରେ ଗୋଟେ ବୁଲେଟ ଆମର ଅଛି ଚୁଇଁ ଦେଖୁଛନ୍ତି ବୋଲି ଚୁଇଁର ମ୍ୟାକ୍ସିର ବୁଲିଲେଣି ମ୍ୟାକ୍ସି ତ ଆଗରୁ ବୁଲେ ଦେହ ଖରାପ ସକାଶେ ବୁଲୁନି ଚୁଇଁ ବସିଗଲାଣି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଯିବ ବୋଲି ଧୀରେ ଧୀରେ ନବ ପ୍ରେଗନେଣ୍ଟ ଅଛି ଚୁଇଁ ବସିଲାଣି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଯିବ ବୋଲି ଉଠାଅନି ଉଠାଣ ଗଳିଯିବ ଦି ଚଢିଯିବ ତା ଦେହରେ ଉଠାଅନି ଯିବୁ ଭାରି ଧନ ସେ ଗାଡିରେ ବସି ବୁଲେ ତ ଚୁଇଁକି ନେଇକି ଗଲା ତା ମାଲିକ ଆସିକି ଇଏ ତା ମାଲିକ ଭଳିଆ ଦେଖାଉଛି ଇଏ ଅନେଇଛି ଚୁଇଁ ଦେହରେ କେମିତି ନବ ମୁଁ ତାକୁ ଜଗିଛି କେହି ନେଇପାରିବେନି ଚୁଇଁକି ନେଇଯିବ ଚୁଇଁ ପୁରା ମନ ଖୁସିରେ ବସିଲାଣି
चुई जीव सागे जीव गाड़ी कहला बसी पड़ी सागे जीव बोली छुईकी नहीं ଯିବା ଆମେ ସାଙ୍ଗରେ ठीक अच्छे घर देखी पागल आई कुकुर को ना सी बसिला तार पूरा चुई आ पलिया आसे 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 चुई आ पलाऊँ सागे बसिकी सी घर को जाए बसिकी पलैलानी मैक्सी चार्टा बेले चल आम गाड़ीटा थुआई गाड़ीटा केमी लगुच कुकुर खाया रेडी होगा यहाँ हूँ कोकोटा कोकोर यहाँ ये तसला सब बड़ बड़ तसला सब छुटिया देखा कौन मुझे जानी यहाँ देख यहाँ कोकोर यहाँ टाइगर यहाँ रकीर यहाँ लकीर कम दिया कहीं से प्रेगनेंट थिला बेले ताको कम दिया हुए छुआ रखिए बोले कनसिव करने यहाँ मैक्सीर कहीं मैक्सी क्या खाली बेक दिखाई बेक को अंडा गोटे दिखाई कम दिया कारण खाऊ ना ये खाऊँ यहाँ टुंगुरु गोलर आ चुई आमर खाइला चुई की देती मुझे देखी चुईर मैक्सीर गोटे अंडा पड़ी गोटे कोकोर अंडा देख कोकोर गोटे अंडा यहाँ कोकोर गोटे टाइगर गोटे मैक्सीर गोटा अंडा को भांगी दबा एमती कहीं से गोटा ढोकीदेव है अंडाटा एम भांगी देले से जहाँ खाइब एमती रखिले से तार खाईदेव ना गोटा ढोकीदेव यहाँ कोकोर है कोकोर अंडा देख टाइगर गोटे अंडा सबुदिन कोकोर गोटे टाइगर गोटे मैक्सीर गोटे यहाँ लकीर चिकेन भी कम दब कहीं कौन कहल से प्रेगनेंट थिला बेले चिकेन जिते कम खाइब ना गरमटा रही ना चिकेन क्या टाइगर देद चिकेन जिते कम कम रही सी प्रेगनेंट रखियो ना कनसिव कनसिव करवा दरकार कनसिव कर मैक्सी खाई आसगला मैक्सी पछू चल मैक्सी पछू जा मैक्सी खाइए बोली देख केमती होची मैक्सी खाईदेला देख खाऊ देख लो मैक्सी खाई आराम कला मैक्सी खाइला लकीर खाई आसगला लकी खाइब लकी जोर खाइब देख लकी जोर खाइब लकी की कम खाया दिया प्रेगनेंटा रखिए बोली लकी कम खाया दिया लकी खाया सैला मैक्सी खाऊ देख भल लगुच देखिए खाई खाऊ देख भल लगुच देखिए मत यहाँ रकीर आसगला खाइया रकी तार खाइला देख खाइया मैक्सी नाक से ब्लडटा बाहर देख ब्लडटा बाहर बोली से नाकरू बाहर कर सब खाइला नाकरू बाहर देखुच खा लो खा खाई ब्लड पड़ी कुकर भी खाया थुआईगला कोको खाऊ तार सब रकी खाऊ कोको खाऊ टाइगर भी खाइला ये टाइगर भी खाया आरम टाइगर खाऊ एपटे एपटे कोको खाऊ आदे खात मारी पार देख नाई खाया मुहर कोको दे तो आग हाथ मार ये पूरा मुह पूरी खाऊ देख सेपटे ये रकी एपटे मैक्सी एपटे लकी लकी देख एपटे लकी चुई ये अल्प टे खाई कौन दौड़ी पड़ी टुंगुरु खायाटा अच्छी टुंगुरु खायाटा बाहर दिया टुंगुरु बाहर खाइब भितर जमा से पशुनि घर भर को चलो चलो टुंगुरु टुंगुरा नहीं तू नहीं से जमा घर भर खाए से जमा बाहर खाइब से टुंगुरु खाइला ये आम टुंगुरु भोल देखल तो सब कुकुर खाइले मैक्सी ता भितर देख गाढ़ कर खाई गाढ़ कर खाई गाढ़ कर खाई जहाँ छाड़ी पचर खाइब से था कोको तार कोकोर देख रूम उठीगला आम चुई सार आसगला चुई सार ये ठिया बस तार चुई तुम कहीं खाइन आज कहीं अदा खाई आउ खाई है लकी थालिया चाट दे लकी बेसी दिया कम खाया दे कनसिव कर जहाँ ठाकुर ऊपर डिपेंड करे आम सिंह को देखो सिंह देख नागुड़ के सिंह रूम उठीगला सिंह रूम उठला सिंह से मत आखि देखा आखि देखा मत टाइगर तार खाई सारा टाइगर कम देखा सेपटे रखी देख क्या खाया सरी न थालिया कुकर टे छड़ाई टाइगर तो टिके कर खाइब अधा खाइब आउ गोटे देख रकी थालियाटा पूरा सफा देख रकी खाई हगी सारे खाया थाली पूरा सफा रकीर गोटे गुण भल लगे से टोटाली पूरा सब खाईदेव